अब तोई हिम्मत लेलो कन तमेन न्वारा करू छूं। वोडनज पण तमामा केर जानेन हाण वेनी कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळन बाइबिल माहिती अपोस्तलेर काम 27मो हासे मारी खबरीउने ध्यान करेन जारे छा। से वेताणी आचो ध्यान रकाडन देवरी वातेउन सांभळो। आपण गोजुको कार्यक्रमे मा अग्रिप्पा राजेर मुणागे पौलु दिनुजुको गवाईने आच खबरेर प्रचारेन सांभळे छा। पौलुर उंपर कुणसी दाव रुजु वो कोनी कन, पौलु निर्दोषी कन करार किदे तोई कैसरिया ढई विचार करेर वासु पौलु रोमा शारेन जायरो छे। भाईबंदो, पौलुन वो दाड़ो लोग भांदन रकाडे तोई देवेर आच खबरेने भांद सके कोनी। पौलु रोमा मा जावणो कन कजुको खातरेती देव ये प्रयाणेने पूरो किदो। अपोस्तलेर काम 27मो हांसो अगडीर हारीती सांभळो। हम ओडा चढन इटलीने जावणो कन नेम किदे जना पौलुन उज्जी थोड़ा से खेदीवाळुने ऐगुप्तु फौजेमा यूली कन कजुको सरदारने हवाल कर दिने। भाईबंदो, अब पौलु समुद्रेर उंपरे प्रयाण करेरो सरू वेरो छे। पौलुर साथ उज्जी थोड़ा से खेदीवाळ ओडा मा जावते छे। यूली कन कजुको सरदारने ये खेदूवाळुने सेने हवाल करन सेवेन अबे ओडा चढन इटलीने जायन सरू वे। दीमो हारी आसियार कनरार ढई रजोको शारुन जावजोको आंद्रामुतिया शारेर ओडा चढन हम निकळे। अरिस्तारुको कजोको थेसलोनिका गामेवाळन मसिदोनिया देशेवाळो हमाती रे। भाईबंदो, ये अपोस्तलर कामेर ग्रंथेने लूका भक्तिदार लको जेर वासुज हम हमाती कन कजोको वातीउने वाते करू छे। तीनमो हारी लारे दाड़ा हम सीदोन शारेन आये। जना यूली पौलुर उंपर दयाती रेन ऊ ओर दोस्तीवाळे कन जान खाये पियेने पौलुन हकम दिनो। भाईबंदो, आजरे दाड़ो मा छजोको लेबनोन मलकेर समुद्र कनारे ढई सीदोन शार छे। अब सेवेन ओडा मा प्रयाण करते आवरे छे। वो ओडा मा सेने जतन करतो आरो जोको सरदार छे। ए सरदारने पौलुर उंपर दया छुड़ताणी पौलु ओर दोस्तीवाळे कन जान खाये पियेने हकम दिनो। कतो पौलुने अतरा घणो जतन करताणी भांदन रकाड मेले विये कांई को, केती न भळन खावा पीवा न जूं कर मेले विये कांई को। जेरवासु अतई सरदार पौलुन देखन ओर उंपरे दया दिकाळो। एन कारण कांई कोचो भाईबंदो, ई देवेरो कृपाज। सामेतल ग्रंथ 16मो हासो 7मो हारी एकीर चाल, यहोवान आचो रतो ऊ ओर दुश्मनेन सदा दोस्ती करछे। ई सरदार पौलुन कांई वास छुट्टी दिनो कतो आराम लेलेर वासुज। 4मो हारी वत्तेती निकळो जेर पचे समनक वाळ मार्री, जेर वास कुप्रार बगल ओडान चलाये। अब ई ओडा मोट वाळे मा छे। समुद्रेर उंपरे आयोजको जोरेर वाळेती ओडाने कुप्रा साम चलाये। समुद्र कतरा उंडो छ को मालम करलेन ओडान फेरनो, न तो रास मोटो भावटी आवचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई जग कन कजोको समुद्रे मा आपणो प्रयाण आचो कोसलेती आंग चालनो, न तो कतराईको भावटी छे। 5मो हारी उजी किलिकिया मान पंपुलियार समनक छजोको समुद्र लंघन लुकिया मा छजोको मूरा कन कजोको गामेन गे। अते मोट वाळे मा ढीलो कन जावते मूरा कन कजोको ओडा थमजोको जागेन पुंचे। 6मो हारी इटलीन जारो जे ए ओडाने सरदार वत देखन हमेने ओमा चढ़ायो। भाईबंदो, ई मूरा कन कजोको ओडा थमेर जाग एक ओडाती उजेक ओडाने चढ़ेने बदलावणी करलेने छजोको जाग वेताणी छे। जेर वासुज उत्तर अफ्रीकाती आतान इटलीन जारो जोको ओडाने ई सरदार देखन एमा छजोको सेने वो ओडा मा चढ़ायो। 7मो हारी घणदार ढीलो चालन कतराईको तकलीफ पान क्लीदु भेट समनक आये जना वाळ हमेन जाय दिनी कोनी। जेर वास क्रेतुर बगले मा सलमोन दरी ढई ओडान चलाये। भाईबंदो, ए समुद्रेर ओडार प्रयाण मा वाळ आंदी मारिरो वो दाड़ू मा घणो वेन रे। वाळ समोर न रतो ओडान भारी भावटीती चलावते। 8मो हारी घण भावटी करन वन लंगन आचो घटकन कन कजोको एक जागीने गे। ओर कने लसिया कन कजोको शार वेतो। भाईबंदो, बाइबिल मा छजोको जागे शारे आज रे दाड़े लगू थोड़ा सेक हनुज छे। देवेर वात सासीज मोट विचित्र वेताणी छे। समुद्रे मा समनक वाळ आई पण मोटो पाणी फेर फेरम मारो कोनी, जिरवासु वोड़ाने ढीलो कन चलाए। क्रेतु सदा वोड़ा थमेने आ छ जको जाग ठकाणो। 9मो हारी, घण दाड़ वेगे जेर पचे भूके रेर दाड़ सदा निकळगे। जेरवास प्रयाण करेर भावटी आवजू वेतो, जना सियाळो वेतो, जेरवास वोड़ार प्रयाण भारी भावटी वेगो। 10मो हारी, जना पौलु, बापुओ, ई प्रयाणमेर कारणे मालेनन वोड़ानज कोनी, हापण जानेन सदा चोटन घण नुकसाण वेजावच कांई को कन, म केलुर चु कन केन उंदेन जतायो। वर्षे मा एक हप्ता आवजको पाप मेट करेर दाड़ेने यूदुल आचार करेवाळ उ दाड़ो सदा चालगो। सियाळे मा वोड़ार प्रयाण न करजू रेरो कतराई को आचो कन पौलु वोड़ा चलारो जेने वोड़ा मा छ जको सेन केन आंग आरो जको भावटीर कारण केन जतायो। 11मो हारी, हनुवतोई सरदार पौलुर वात न मानजू वोड़ा चलायवाळोन वोड़ार मालिक क जकोज वातेनी स्वाज किदे। आंग आरो जको भावटीर कारणे आचो जतनेती रेवाळो सरदार पौलुर उंपर दया छ जको सरदार अत आवते खम पौलु को जको आचो वातेने सीखवाड़ीने कान किदो कोनी, कतो वात मानो कोनी। आजेर दाड़ू मा देवेर आच खबरेने कतराईक लोग सामळे छ पण विश्वास करताणी प्रभुर भक्ति मा चालेवाळ रास कमती कन केरो तपेनी। सत्येर आच खबरेने सामळताणी वन मान लेन शाश्वतमेर अंगारेर खाईने कतो नरकेने तपालेने खातर कर्रे कोनी। देवेर आच खबर प्रचार वेरो जनाज वन सामळताणी सत्यने ग्रहण करन येसु प्रभुनी विश्वास करेरो आदमीर जीवनेन कतराई को आचो वेताणी छे। ई सरदार अते आचो सीखवाड़ीने कान किदो कोनी जूं वोड़ा चलायवाळेर मालिकेर वात मानो। 12मो हारी, सियाळो काड़ेने वो घट छाज कोनी कन वतेती निकळन वंगावतो फिनिक्सेन जान वत सियाळो काड़नो कन घणा आदमी सोंचे। वो नैऋत्य वायावेर साम्र जको क्रेतुर घट। ई क्रेतु कन क जको वोड़ा थमेर जाग वेताणी छे। रास मोटो छ जको ठकाणो वेताणी छे। वार्षिक वोड़ा अत थमन रचे। पौलु को जको वातज समोर कन ढीलो कन रुजु वचे। लपण वोड़ा मा छ जको आदमी वोड़ार मालिक पौलुर वातेन कान किदे कोनी। पौलु कतर तोई देवेर साम देखेवाळो आदमी अत सदा देवेर साम देखन वाते कर्रो छे। 13मो हारी, उजी दक्षिण वाळ ढीलो मारती र जना वो उंदेर सोंचेर नई हुव कन केलेन लंगर पाड़न क्रेतुर कनारे कने वोड़ान चलाए। अब वोड़ा सरदारेर सोंचेर नई चालतो छे। आदमीर सोंच देवेर सोंचेर नई रेनी। देवेर सोंच नाळी आदमीर सोंच नाळी। भाई बंधो, ये सत्येन हरदी रकाड़लो। आदमीर जीवणो समुद्र वतो, हापणो जीवणोज ओमा प्रयाण कर्रो जको नान नान पड़वा वेताणी छे। हापण सेर मुणागे मोट आपती आयेन जारो छे। जेरवासुज आदमी लोग उंदेर जीवणे मा कतराई को वेला भावटीन खेपते आंग चालते छे। थोड़ा सेक वो आपतीन खमेलेगा वाटे वचलाज थम जारे छे, कतो उंदेर दमेन छोड़ देरे छे। वेला भावटी आवते खम ये भावटी माईती मन कुण छोड़ाव बापू कन हक कन दम छोड़ देवाळ सदा छे। हनु आपती मा छ जे वक्ते प्रे देवेर सेवक छ जको पौलु सरीक आदमीर सोंच कतराई को घणो वेताणी छे। देवेर भक्ति मा काटो रेन येसु देवेन वळकाणी करलेन छ जेर सोंच सासी कतराई को मोट वेताणी छे। 14मो हारी, थोड़ासेक वेळा वेगी जेर पचे ऊरुकुलोन क जको एक आंधी क्रेतु उंपरेती आई। ई ऊरुकुलोन कन क जको आंधी वेताणी छे। उगमण ईशान्यर वच्चे ऐरोपा माईती मार जको आंधी वेताणी छे, कतो वाळ वेन छे। आजेर दाड़ो मा सदा क्रेतु गटलार वच्चे ई वाळ अणाचकेर जोरती आवचे। हनु आव जको वाळज अबे वोड़ान झली। 15मो हारी, ओमा वोड़ा आंधी मा फसजान आंग चाल सको कोनी। जेरवास समनक चलायर थाम देन हम वाळेती मारलेन डगरगे। ई सियाळो। 16मो हारी, पच कौदा कन क जको एक नानक्या भेटेर बगल वोन चलाय जना वोड़ान जतन करेर घणो तकलीफ वेगो। अत आई जको मोट वाळे मा वोड़ान आंग चलायरो भारी बोझा वेगो। वोड़ान जतन करे वासु घण तकलीफ पाये। जेरवासुज वोड़ा दी टुकड़ा न वजू क्लौदा भेटेर बगल वोन चलाये। 17मो हारी, वोने उंच पाड़न भांदे जेर पच्चे मोट बदनाती वोड़ान घेरन खिंचन भांदे। उजी सुरतीन कन क जको उसक्या रासीर उंपर पड़जावच कांई को कन चमकन वोड़ार सादरी वतारन व्यारन डगरगे। ओडा दीवडी वेन फुट जावन जूं डुब जावन जूं थम जार वासु कतराई को सोचन भावटी पड़े। ओडान घेरन बदनाती भांदे। 18मो हारी, गण मोट आंदी मारी जेर वासे लाड़े दाड़े माल फेंकेन सरू किदे। भाईबंदो, घण मोट वाळ मारी जना ओडान थामेर भारी बोजा लागो। जेर वासु लाड़े दाड़े ओडामा छ जको माल समुद्रेमा फेंकेन सरू किदे। हनु न फेंका तो ओडामा छ जको विसरावती, ओडा सदा मालेवती, ओडार बराबर आदमी सदा डूब जार वकत छे। आन पड़ीकन ग्रहण किदे। आदमीर जीवनेमा थोड़ासेक वक्तेमा ए जगेर अंधानेती सदा वेला भावटी आवचे। 19मो हारीती 21मो हारी ताणु। तीनमो दाड़ेमा उंदेर हातेतीज ओडार विसरा फेंक दिने। थोड़ासेक दाड़े लगु दाड़ो के तारा कन दकाव जुं रे। मोट वाळ हमार उंपर मारी जेती दमेती तपालेन बंच्यां कन कजुको आसाज रो कोनी। ओ घण दाड़ेती खोराकी खादे कोनी। जेर वास पौलु उंदेर वच्च हुबरेन, बापुओ, तम मार वात मानन क्रेतीन न निसरे जुं रेर वेती, जना ये हाणन नुकसान वेन रेतो कोनी। भाईबंदो, ओडामा छ जको से विसरावने समुद्रेमा बगा दिने। ई वाळ आंदी आयेर लारे प्रयाणमेन कतराई को भावटी लागो। ए मोट आंदीमा दिया कना रको, रात कना रको, वळकाणी नाव जुं रे, बंच रोज आसा छेनी जुं वेगो। अब मर जावांचा कांई को कन कजे वक्ते प्रे देवेर भक्तिदार, देवेर चेला छ जको पौलुर घोग अटायो। हनु ई भावटी आयने समान नास वेजायना कारण पौलुर वात ओ माने कोनी जेर वासुज। 22मो हारी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, खेदी वेन छ जको देवेर सेवक पौलु ओडामा दम डगर जावच कांई को कन दमेन हातीमा झलेन डरेती बंचरे जेने हिमतेरी वाते पौलु भक्तिदार केरो छे। 23मो हारी मा केरो को, केन सेवा कररो छु को, ओ देवेरो सोजा काल रात मार कन हुबरेन, पौलु चमक मत कन को कन को। पौलु देवेर सेवक भाईबंदो, एक पौलुर वडीतीज ओ ओडामा कुणी नास न व जुं देव उंदेन जतन किदो कन देवेर सोजा स्वर्गलोकेती उतरन आताणी देवेर वातेन पौलुन को। हाव भाईबंदो, तमार घरेमा, तमार तांडेमा, गामेमा एक देवेर सेवक रतो कतराई को असीज वेताणी छे, ओर वडीती सदा देव तमेन रखचे, शाश्वत मेरो रक्षणा दचे। देवेर सेवक, देवेर वाते केन, देवेर भक्तिमा चलाव करनो। हनु देवेर सोजा पौलुडे आताणी, हिम्मत देताणी, उची कांई केरो छ को सांभळो। 24मो हारी, तू कैसरर मुणाग हुबरेणो, इदेक ताती सदा ओडामा जारे जको सेने देव बंचावच कन मन को। भाईबंदो, ओडामा से पसजान रतोई ओडामा देवेर सोजा गो। पौलु उजी कैसरार मुणाग हुबरेरो छे। जेर वासु अबे पौलुर बराबर से वेन आचो कुशलती रोमान पुंचगे। अब मरजारो जरूर कन केलदे जको कांई बंचेर भरोसा छेनी जको सेने देवेर हिम्मत आच खबर पुंचो। देवेर सोजार वडीती ई भरोसा उंदेन लाभो। 25मो हारी पौलु केरो छे, जेर वास बापुओ हिम्मत लियावो। मन देवेर सोजा को जेर नई वच कन, मा देवेन नमरो छु कन पौलु को। देव दिनो जको वातेउन पौलु काटो पूरो दलेती विश्वास किदो जको भक्तिदार पौलु। ओरमा छ जको विश्वासमेर वडीतीज ओर बराबर छ जेने हिम्मत दिनो। कनावतु हापण देवेर वातेउन सांभळन विश्वास करांचा को जन्नाज हापण हिम्मत पावाचा। 26मो हारी, हनु वतोई हापण व्यान जान कुणसिको एक भेटेर उंपरे अटक जाया कन को। वाळ आंदीती ओडा फुड़गो तोई ओडामा छ जको से दमेती बंचगे। देवज आचो जतन किदो उंदेने। 27मो हारी, 14 दाड़े रात आई जना हम अद्रिया समुद्रेमा एवडी ओवडी वेन जारे जना आज रात वणा कुणसिको एक मलक ढई आवरो छ कन ओडा वाळ केलदे। ई आद्रिया समदर मसिदोनियाने इटलीर वच्च छे। 14 दाड़ेर पच्च कुणसिको एक मलक ढई आवरो छ कन ओडामा छ जको से केलदे। 28मो हारी, ढोरी घालन उंडो देकन 20 परस उंडो कन मालम करलिदे। उजी दसेको घणमा गे जना फेर उंडो देकन 15 परस उंडो छ कन मालम करलिदे। आज रातेर वक्ते प्रे ए से वेन एक मलके ढई आरे चां कन सवारो वेते खम समुद्रेर कोनरार ढई आन पड़ा चां कन कजोको मोटो आसाती भरोसाती ये से वेताणी छे। 29:30 हारी, जना भाटार गटली उंपर पड़जावाचा कांईको कन चमकन, ओडार लारे वडीती चार सांकळी वतारन कन्ना सवारो वचको कन देखते रे। पण वोडा वाळ वोडा छोड़ देन धांस जावणो कन केलेन वो वोडार मुणागेर वडीती सांकळी घाल जूं पड़वान वतारे। वोडामा प्रयाण कररे जेर बराबर रेणो जको वोडा चलायवाळ वोडान छोड़ देन जावणो कन देखरे छे। जना पौलु कांई केरो छको सांभळो, 31मो हारी, जेर वासो पौलु ये वोडामा रतोज पण तम बंसो कोनी कन सरदारन सिपाहीन को। भाईबंदो, रक्षणार वाट देवेर खातिर ने छ जको वेताणी छे। दमेती बंचणो कतो देव को जूं करणो। 32मो हारी, जना सिपाही पड़वार बदना काटन वन वेजाय दिने कतो पाणीमा मारलेन डगर जाव जूं किदे। जना ई मोटो सरदार पौलु को जको वातेर उंपरे ध्यान रखाड़ो। सरदारेर हकमेर नई वोडार बदनाने काटनाके, जना वो वोडाने बदलावणी किदे। 33मो हारी, 34मो हारी, सवार वेरो जना भोजन करो कन पौलु उंदेन सेन नोरा किदो। 14 दाड़ीती तम कांईज न खावो जूं भूखेती रेन देखरो छो। जेर वासो भोजन करो कन तमने नोरा करो छूं। एर कारणे तमार जीवन आचो वचे। तमामा केरी मातेरो एक लट्टा सदा नास वेनी कन केतो भोजन करो कन सेन नोरा किदो। भाईबंदो, 14 दाड़ी लगू खुराकी छेनी कतो कसेको आदमी रतोई ढीलो पड़ जावचे। दमेर डरेती वोडामा छ जको कुणी सदा खुराकी खादे कोनी। समुद्रेर कोनरा ढई आवरो छ कन देव को जको वात जरूर वच कन पौलु केताणी उंदेन हिम्मत देन खुराकी खान जोर पावो कन प्रभुर प्रेमाती नोरा करूचु कन को। देवेर जतन तमार साथ छ कन उंदेन आचो हिम्मत दिनो। सेर मुणागे देवेन विनती करन वन तोड़न खायेन सरू किदे। अत पौलु सेर मुणागे देवेन विनती करन उंदेन दिनो। देवेर खातरेर नई पौलु रोमाने जावतो छे। पौलु वोडार भावटीमा रेरो कन कजको देवेर खातर कन पौलु भक्तिदार ग्रहण किदो। हनुज विश्वासुल वेन छ जको हापण जीवनेमा कतरा वेला भावटी आवतोई, रोग बीमारी आवतोई, ओमा देवेर खातर छ कन कन्नाई सदा भूल जायेर छेनी। ये आखरी दाड़ूमा हापणेमा एक मोटो विश्वास रेणो। पौलु वोडामा सदा देवेन स्तुति महिमा करतो गवाही देतो छे, गवाही दिनो। हनुज हापण रेणो। 36मो हारी, जना से हिम्मत लियान बाटी खालदे। देव पौलुर तरपेती को जको बोलाया जको वाते उन सामळे जको सेने हिम्मत आई। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर वातेने विश्वास करांतो हिम्मत आवचे, असीज आवचे। कसेक वकत कांई रतोई हिम्मतेती आंग चालेर हिम्मत येसु प्रभु हापणने दचे, ओर कृपान प्रभु दचे। 37, 38मो हारी, वोडामा र जको से 276 आदमी ये खान धापगे, जेर पचे घऊन समुद्रेमा बगा देन वोडान होळी किदे। वोडामा खोराकीर दाणा रतो उंदेर दमेन भावटी छ जेर वासे खायेर दाणाने बगा दिने। भाईबंदो, पौलु क्रिस्तुन देखन बंचो, हनुज हापण सदा येसु क्रिस्तुर आचो दलेती बंचु करनो, हनु बंचेरो हापणेन असीज वेताणी छे, दन्याने कोसळ वेताणी छे। देवेन महिमा। 39मो हारी, सवार वेगो जना वो कुणसो मुलक को वो वळके कोनी। पण खराट छ जको एक समुद्रेर पायान देखन वंगावतो वोडान वोर माई धकलनो कन मंत्रो किदे। 8 दाड़ेती देखणो कन आशा छ जको वाजळेने वो देखणो कन आशाती दिटेल, पण वो कत छ को उंदेन मालम छेनी जूं वेगो। मालम छेनी जे जागेने जावणो कन आशा करते छे। कतराई को दाड़ेती समुद्र उंपरे वोडामा आवरे जको जमीर उंपरे टांग मेलनो कन आशाती अब आवते छे। 40मो हारीती 44मो हारी ताणु। जेर वासे लंगरीर बदना काटन उंदेन समुद्रेमा छोड़ देन चुकणीर बंद छोड़न आंग र जको पड़दान वाळेमा पाड़न सूदो कनारे कन चलाए। पण दी समुद्र भळ जते अटकान वोडान गड्डा पर चढ़ा दिने। जेर वासे आंग वडी खिंचेमा धरत जान हालिन जूं रे, लारे वडी हलोळार जोरेती चिरायेन सरू किदो। केदेर आदमीउमा कोई सदा प्यारन न धांस जूं उंदेन मार नाकणो कन सिपाहीर मत्रो हुयो, पण सरदार पौलुने जतन करू कन केलेन उंदेर मत्रो न चाल जूं प्यार सकेवाळ समुद्रेमा कूदन अगड़ी दरी कने जावणो कनन लारेर आदमी थोड़ासेक चकला उंपर थोड़ासेक लकडीर पट्टी उंप्रे जावणो कन हकम दिनो। हनु से जान बंचालेन समदिरे करोडा चढ़गे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, इंदुर आसा सारी जल्दी कोनारा ढैं जावणो कन कजोकोज। ओ से दिटे जूं समदिरे कोना ढैं पुंचे खेदेवाळ से भळन छे। से धांसन डगरज्यारो कांई किदे कोनी, पण उंदेन मारनाकणो कन सिपाईवाळेन सोच आयो। लपण पौलुर वडिती ओडामा छ जको सेने देव मेल किदो, जतन किदो। देवेती नाळी वेन सिपाईवाळ सोच किदे, लपण सिपाई सोचने सरदार मानो कोनी। ओडामा छ जको से समद्रेर कोनराने जायनर सरदार छुटी दिनो। भारी मोटो तकलीबेर प्रयाणे मांयती छुटी पान से वेन जतन वे कोनरान पुंचे। देव को जको वात उंदेर जीवणेमा विचित्रेर नाई वो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, से वेन जतन वेरो कन कजोको ई देवेर मोटो कृपाज। हनुज देवेरी वाते सामळे जको से देवेर कृपामा जतन वेणो कन देव आशा कररो छे। देवेर कृपाज हापण उंपर छ जेर वासुज आजेर दाड़े लगू हापण से बंचताणी देवेरी वाते उन सामळरे छा, देवेर असिजिना पाऊ करांछा। देवेर कृपा हापण उंपर न रतो हापण ये घड़ी सदा ये धरतीर उंपर बंच सकानी। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, आजेर दाड़े लगू उजी तू येसु क्रिस्तु प्रभुर कृपामा आयो कोनी वस्तो, देवेरो कृपा, देवेरो मोटो प्रेमा तोने ये वक्ते पर बलारो छे। देवेर कृपार वडितीज हापण से सदा आशीष पारे चां कन मालम करलेताणी येसुने तमारो देव कन प्रभु कन विश्वास करो और भक्तिमा चालू करो। येती मोटो नसीब उजी कांई सदा छेनी। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभुरो कृपा रेन चलाए। आमीन।